जब मनन से भरल बहया गाना या राम के भजो जब मनन से भरल बहया गाना जवाब देवे के पड़ी धनंजय भैया। जब मनन से भरल बहया गाना आए सिया राम के भजो ए भैया शत्रुघ्न भैया शत्रुघ्न भैया काहे के खुलवाओ तो रुका भैया जी काहे के खुलवाओ तो हमने क्या बोला ये अपने भाई की बड़ाई कर रहे हैं इसलिए हमने बता दिया हम कुछ गलत बोल लिए धनंजय शर्मा वो तो सीधा ना हवे जितना तू बुझत तड़ो तू कुछ सुनल चाहता है हम जानते हैं ई कबे से बोला तो इनका जवाब हमरा भी नहीं बा कि तनी ताक लो दुवरिया पका लिखल बा ओ तनी ताक लो दुवरिया पका लिखल बा एतवार लिखल बा सुमार लिखल बा विकासवा के बहनी के दस्तार लिखल बा तनी ताक लो हेलो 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 ताक लो दुवरिया पका लिखल हेलो ए बाबा रुकिए आप मत जवाब भैया भैया हमारा नाम लिया रुकिए साइलेंट रहिए बड़ी तुला साइलेंट रहिए हम देते हैं जवाब पहले बड़ भाई कुछ कर ले तब न छोट भाई करी अच्छा ठीक है भाई हां तब साइलेंट होके सुन लीजिए हां बोलिए पहले बड़का से ओकर की बाद पूजा भौजी रूसेली अच्छा अब परती में जाके सुतेली अच्छा ठीक है कि झारखंड के गधा आवेला धने आइए आहे को हे को हेलो ए धनंजय भैया पर चढ़ल करैला तो अरे मरचाई का करी आ पूजा हो गई खेला इनकर माई का करी खेला इनकर माई का करी तो पूजा हो गई खेला इनकर माई का करी ए धनंजय भैया ए बाबा अब एगो हमरो दिल से ले ला कि तोर गलती रे बुझवा तोर गलती रे बुझवा तोर गलती तोरा एथिया में बांध दे हम चोर गलती तोरा एथिया में बांध दे चोर गलती छेड़ा मत छेड़बू तो छोड़ब ना पूरा इंडस्ट्री जाने लग गया का बहुत टाइगर हो एगो टाइगर भैया साथे मिल गइल बड़े जे चावल कांचा बा तो फ्राई करके देख लो इनका बाप शक बा तो आवे एक ट्राई करके देख लो सुनो किसीली फर के तीने गो पात तीनों का चाना रे किसीली फर के तीने गो पात तीनों का चाना का सवा के तीनों बहिनिया तीनों के तीनों छिनार रे बहिनिया तीनों के तीनों खिलाड़ है कम मत पूछी हो काको भैया इनका मंच पे अब आकाश जी हां